जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हो आप सब मन? आशा करत हौं आप सब स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, सुबह सुबह के टाइम हे, 11 लगभग बजत हेवय, है ना। और मैं काम वाम करे के बाद में, पूरा सब चीज़ घर के काम वाम करे के बाद में मैं वीडियो बनाए बर चालू करे हौं। और अभी घर में कोई नहीं संगवारी हो, मैं और सिर्फ रुद्र हावन और नंदी है, है ना बेटा? कितने लोग हो बाबू घर में? तीन लोग हो। ए लइका मोर बेचारा असकटात दिन भर, अम्मा नहीं है, पापा ड्यूटी चल दे हवय। और अम्मा ह गाँव गे संगवारी हो कुछ काम से, त रुद्र बाबा असकट लगत हे ओला। चावल बन गे हे, अभी तो 11 ही बजे हे। अब सब्जी बनत हे मोर, है ना, मतलब काट पीट के रख डाले हौं, स्टार्ट करहूँ अभी जस्ट, तैयारी हो चुके हवय। और लइका मोर खाथे मिक्सचर, देखो। हेलो रुद्र, मजा आ रहा है? मजा आ रहा है? कोई नहीं है तो? कोई नहीं रहन संगवारी, हम दोनों ना एकदम मस्ती करथन दिन भर, कुछु काही, है ना बेटा? मजा आ जाथे, हमन एकदम दोस्त टाइप रहिथन दोनों के दोनों, है ना। कोई रहिथे तो एती ओती व्यस्त रहिथन, महू काम में, ओहू ह, रुद्र भी ह खेलत रहिथे, लेकिन कोई नहीं रहता, हमन दोनों कोई साथे में रहिथन। अभी जस्ट नंदी जाके कर धूप में बैठ गे हवय। अभी जस्ट गइसे, अभी घर में रहिसे। ए दे इतना कपड़ा दिखत हे संगवारी, पूरा तीन मशीन कपड़ा धोए हौं मैं ह आज, बहुत ज़्यादा। ये देखो पूरा कपड़ा मन सूखे हवय। और नंदी के कपड़ा हावय भी, ओला मशीन में डाले हौं, अभी सुखाहूँ, ओला धोना बाकी हवय। ये देखो मोर घर के हाल दिखा, ये देखो संगवारी हो, मोर घर के हाल कुछ इस प्रकार हवय। अभी कोई नहीं है तो रुद्र बाबा करे हे मस्त तबाही वाले बदमाशी। कोई नहीं संगवारी हो घर में तो असकटात हे रुद्र भी, का करे बेचारा ह, है ना। अब मैं अपन काम में बिजी हौं तो थोड़ा सा ओकर कती रहिथौं, फिर ओती रहिथौं, दोनों तरफ ध्यान देथौं। ए देखो अम्मा मन के कमरा का हाल बनाए हे, देखो बिक्कट खेले कुदरा कुदरा के अकेल्ला एमा रुद्र ह, देखो। अउ आ गे हूँ किचन में, कपड़ा वगैरह सुखत हवय। आ गे मैं किचन में संगवारी हो, सब्जी वगैरह कट चुके, मैं बनाने वाला हूँ आज भिंडी के सब्जी, मतलब भिंडी के भुंजिया। अउ मोर नंदी ला भी मैं एक पुरुत के पेज पिला वाले हूँ, सुबह चावल जल्दी बन जाथे ना, तो ओकर वजह से मैं नंदी ला पिला देता हूँ ओकर टाइम में पेज वगैरह, दूध वगैरह। एक भात बन के रेडी हो चुके हवय। अब भूख लगत हे भाई, हमन फिर से कुछ बनाबो खाबो मैं रुद्र करके। रुद्र के चाचा आने वाला है, मतलब कि लंच के टाइम में। अभी तो ड्यूटी गए हवय सबके सब। सब रहिथे संगवारी घर में तो एकदम से जल्दी जल्दी होत रहिथे काम, लेकिन जब कोई नहीं रहे तो एकदम से फ्री होके एकदम फुर्सत से आराम से करत रहिथौं काम ला। बहुत सारा काम बचे हे, काबर कि पूरा तैयारी करना हवय और मैं जाने वाला हूँ कहीं घूमे बर, जेकर लिए मोला पूरा पैकिंग वगैरह करना हवय, है ना। आगे आप मन ला पता चलही कि मैं कहाँ जाने वाला हूँ। कुछ दिन के लिए जात हूँ, मतलब 10-15 दिन के लिए भी हो सकत हे। जात हूँ मैं, हाँ, तो बता ही देथों संगवारी, मैं जात हूँ अपन घर, है ना। कहीं का बोलना, अपन घर ही जात हूँ संगवारी हो मैं, हाँ, मतलब मोर मइके जात हूँ कुछ दिन के लिए। बहुत दिन हो गए हे, मतलब पहली बार ऐसे होए कि मैं इतना लंबा दिन नहीं गए हूँ, तो फिर ना मैं घर जाए बिना रह नहीं सकत रहे। जब मैं जॉब भी करत रहे तो भी भाग भाग के चल देत रहे, काबर कि कोरबा में जब मैं जॉब करत रहे ना, तो हेलो, हाँ भैया। हाँ, आप राजेंद्र नगर के आसपास हो क्या? हाँ हाँ भैया, नहीं, मैं तो यहाँ हूँ मोपका में। अच्छा, मोपका साइड हो? हाँ। नहीं, वो चरगोड़िया बोलते हैं ना? गोई, हाँ हाँ, किसके घर है? मेरे? आपके घर, रुको भेज रही हूँ ना। अच्छा, किसको भेज रहे हो? मोन्टू नहीं, अजीता को भेजती हूँ। अजीता को भेज दो। ठीक। बहुत अच्छा हो जाएगा। ठीक है भैया, मैं एक बार बात करती हूँ ना उससे। हाँ, बात कर लो। हाँ हाँ। तो संगवारी, एक झन भैया के घर में घुस गए हे सांप, वो मोला कॉल करे हेवय, लेकिन मैं रुद्र ल छोड़ के जा नहीं सकूँ, और गाड़ी भी नहीं है वैसे तो, है ना, और नंदी भी है, रुद्र भी है, तो मैं नहीं जा सकत हूँ संगवारी हो। ए दे, इसने ही होथे। अब मैं अजीता ल फोन करत हूँ, अगर वो फ्री होही तो चल दिही भाई, नहीं तो कोई भेजे ल पड़ही। अब मोर पति देव रहितिस तो पक्का जा रहिते मैं। हेलो अज्जू, कहाँ हो? मैं यहाँ हॉस्पिटल में हूँ, बताओ। वो वहीं पे ना, क्या बोलते हैं, जाओगे क्या? रेस्क्यू कॉल है वहीं पास में ही। क्या है? मॉनिटर। मॉनिटर है, योगेश को एक बार बोल के देखो ना, अकेले सिस्टम निकलते नहीं बनता है यार, अकेले में। अच्छा अच्छा। मतलब कोई और स्टाफ नहीं रहते हैं ना। हाँ हाँ हाँ। तो थोड़ा सा निकलना मुश्किल होता है। योगेश से बात करो तो एक बार, क्या बोल रहे हैं। हाँ, ठीक है, मैं बात करती हूँ, है ना? बात करना ना, हाँ। हाँ, हाँ, ले चल, ठीक है, कोई बात नहीं, है ना? कोई देखा था, हाँ भाई। ये दे, इहू लइका बाहर हे, रायपुर में हे। मैं काला बोलंव, अइसने हो जाथे संगवारी हो, कभी कभी ना समय पे नहीं पहुँच पान हमन। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो, मोला अभी काम करत करत में आ गे रिहिस एक ठो रेस्क्यू कॉल। अभी गर्मी बढ़े के कारण संगवारी बहुत ज़्यादा सांप निकलत हे, तो दिन में कम से कम पाँच-छः से लगभग या ओकर से ज़्यादा भी रेस्क्यू कॉल आ जाथे, लेकिन कभी कभी मैं नहीं जा पाऊँ तो कोई अउ ला, हमन एक दूसरे ला, सब रेस्क्यूअर मन इसने करथन संगवारी हो, एक दूसरे ला कॉल फॉरवर्ड कर देथन। देखो, अजीता से फाइनली बात होइस हे, ओकर बाद फिर भैया के नंबर ला दे हूँ, वो भैया के नंबर टेक्स्ट कर दे संगवारी हो ओला, अजीता ला, जाही वो बात करही। और एकदम ना चाय पिए के मन लगत हे मोला, सोचत हूँ चाय पियों कि नहीं पियों, ऐसे करके, काबर के सुबह के मैं पी चुके हूँ एक बार चाय, तो बना ही लेत हूँ संगवारी हो, बिना चाय के तो फिर जिंदगी अधूरा हेवय, है ना। बहुत चाय पिए के एकदम मन लगथे, तो बना के पी ही लेत हूँ मैं। आदत नहीं है चाय के, चाय के आदत नहीं, चाय के नशा है, नशा। टाइम में चाहिए इसे वाला है। मस्त अदरक वाले चाय। जल्दी सब्जी ल बनाहूँ, ओकर फिर नहाहूँ, फिर बाबू ल खिलाहूँ, काबर कि बाबू जल्दी खाना खा लेथे संगवारी हो, है ना। लइका जाथे, खेलत रहिथे, भूख लग जाथे तो। आज बहुत सारा काम रहिस संगवारी हो, काबर कि ना पूरा कपड़ा वपड़ा धोना रहिस हे, पूरा जमाना रहिस हे, वो सब चीज ला बहुत सारा। वैसे तो रहिथे काम, लेकिन आज थोड़ा ज़्यादा रहिस, काबर कि मैं जाने वाला हूँ घर ना, ओकर लिए सब चीज करके जात हूँ, ताकि पति देव ला कोई प्रकार के परेशानी मत हो करके। पूरा ओकर कपड़ा उपड़ा धो धा के पूरा। हाँ बेटा। हाँ, भूख लगा है बेटा? नहीं लगा है। नहाए हो? चलो नहाएंगे, ठीक, थोड़ी देर में। रुद्र ल पूछे संगवारी हो, दादी की याद आथे का बेटा? ऐसे कहिके, नहीं, मेरे को तो नहीं आ रहा है, कहाथे। तो मैं बोली, अच्छा लग रहा है मेरे साथ? हाँ, आपको तो मेरे को कुछ नहीं लग रहा है, मेरे को अच्छा लग रहा है, कहाथे। खेले ल पाथे ना, कुछ कहीं खाई वाई दे देथो ना। एकर चाचा है ना रखे थे संगवारी, लुको लुको के सब खा दे देथो मैं ह। लो जाथे जहाँ ड्यूटी ना, त एकर चाचा बहुत खाथे चॉकलेट वगैरह, ओला बहुत पसंद है ना चॉकलेट, चिप्स, वो दुनिया भर के खात रहिथे कहीं कहीं। तो ना, वो जैसे ड्यूटी जाथे ना, त मोर रुद्र के बतरथे, रुद्र ल देथो। मस्त मखाना वखाना भूंज भाज के खाथन, है ना बेटा? खा लो, खा लो, जाओ, हैं। कुकीज रखे से ओकर चाचा वाला पा गए मैं, मैं बोले खा ले करके। ओकर चाचा के आए के पहिली ना खा पी के फोन फिनिश कर देबो, पूरे सबूत मिटा देथन, हमन धो मांज के रेडी कर देथन, पता ही नहीं चला ओला। ऐसे बोला नहीं संगवारी, ओकर चाचा भी कुछ नहीं बोले, काबर कि घर में भी एक ठो लइका है, है ना, सबके दुलरवा है, तो ओला कोई कुछ नहीं बोले, जो चाहिए वो खाए पिए के सब चीज बढ़िया ओला मिल जाथे समय में। ओकर चाचा भी बहुत प्यार करथे ओला, है ना। कल बोले रहे, ले आओ जी कुछ कुछ रुद्र के लिए करके, तो चॉकलेट वगैरह लेके आथे संगवारी हो। हाँ, पर रुद्र अपन चाचा थोड़ा डराथे भाई, ऐसे सीनू भी डराथे अपन मौसा ला बहुत ज्यादा, डांट देथे करके। और कोई ऐसे कमेंट मत कर भाई कि रोज रोज किचन से वीडियो बनाथे करके। का करूँ, किचन में ही ज्यादा टाइम रहिथों तो ज्यादा टाइम वीडियो ही, मतलब स्टार्ट ही मैं यहीं से ही करता हूँ किचन से, करके ज्यादा टाइम मोर किचन में ही गुजरथे, सुबह से लेके शाम तक के, है ना। नाश्ता वास्ता बनाओ, खाना बनाओ, फिर जो घर के काम है वो सब करो, कपड़ा वपड़ा धो, तो थोड़ा सा व्यस्तता हो जाथे और किचन में ही ज्यादा टाइम बीतथे महिला मन के, जैसे कि, है ना। तो वही संगवारी हो, यहीं बैठ के मैं अपन वीडियो भी बनात रहिथों, काम भी करत रहिथों, अच्छा भी लगथे। हाँ, जो मैं वट सावित्री वाला ना व्लॉग डाले हवं, तो ऐसे ही ना संगवारी, वट सावित्री के एक ठो मैं व्लॉग डाले हवं, मतलब वट सावित्री वाला जो मैं व्लॉग डाले हवं ना, ओमा एक झन कोई कमेंट करे हे, पता नहीं भाई है बहन है कौन है नहीं पता मोला, वो कमेंट करे हवे कि जैसे मैं खाना बनात बनात अपन माँ से बात करत हूँ ना, तो बोले हूँ कि नियम वगैरह पूछत रहे माँ से, तो कमेंट करे हे कि इतनी अच्छी सासू माँ है फिर भी अपनी मम्मी से पूछ रहे, मतलब अपन माँ से पूछत हस ऐसे से करके कमेंट करे, थोड़ा लंबा चौड़ा वो करे हवे, है ना। तो अउ ओमा लिखे रहिस कि तोर बहन मन सूट काबर पहिने हवे, साड़ी काबर नहीं पहिने, ऐसे ऐसे टाइप के। तो देखो संगवारी, बोलना चाहत हूँ, है ना, हर तरफ के नियम अलग होथे, है ना, और हर माँ के फर्ज होथे अपन बेटी ला बताना त्योहार बार मा। अब आप मन भी हो महिला तो समझ सकत हव, है ना। तो हर माँ अपन बेटी ला बताथे संगवारी, और हर कुछ तरफ के नियम अलग होथे, कुछ न कुछ, कुछ न कुछ अलग होथे, थोड़ा बहुत तो चेंज होथे, है ना, एकदम हर जगह एक जैसे ही नहीं रहे। तो ओकर लिए अब माँ मन के फर्ज होथे संगवारी हो बताना, तो इस टाइप के कमेंट मत करे करो। है ना, कि ससुराल के हिसाब से होना चाहिए पूजा। तो ऐसे कोई में नियम नहीं लिखा है संगवारी हो कि ससुराल के हिसाब से होही कि मइके के। अब बोलत हे कि इतना अच्छा सासू माँ है फिर भी, तो भाई मैं तो बोले ही नहीं हूँ कि मोर सासू माँ बुरी है करके कि अच्छी है, कहाँ है ना। आपे मन बोलत हो भाई, हमन तो अच्छे से रहिथन, हमन के मन में वैसना कुछ रहे नहीं। अम्मा ही तो साथ में तो वीडियो भी बनाहा है कमेंट ला लेकर के अम्मा के साथ में, है ना, फिर अम्मा ही दिही जवाब आप मन ला। तो ऐसे कोई बात नहीं है संगवारी हो, ठीक है। मोर दोनों माँ मोर लिए बराबर है, सासू माँ भी जरूरी है, खुद के माँ भी जरूरी है संगवारी हो। ऐसे नहीं होय कि शादी हो गए तो नहीं पूछना है ससुराल माँ, मइके माँ, ऐसे वाला बात नहीं होना चाहिए, है ना। आप मन तो समझदार हो, फिर भी ऐसे कमेंट करते हो। तो हर चीज़ ला ना मोर माँ भी बताथे, मोर सासू माँ भी बताथे, है ना। और कभी कभी का हे कुछ कुछ चीज़ ला जैसे सासू माँ ही बोलथे कि अम्मा से भी पूछ ले, ऐसे करके। इवन मोर दोनों अम्मा, मतलब मोर अम्मा और मोर सासू अम्मा दोनों एक दूसरे से बात भी करथे, है ना। तो कुछ जैसे रहिथे ना, तो पूछथे नियम कानून ला भाई एक दूसरे से। एकर मतलब ऐसे नहीं संगवारी हो कि माँ से पूछथे, सासू माँ से नहीं पूछथे, है ना। आप मन तो देखे ही वीडियो में भाई कि मैं ससुराल में ही पूजा करे हूँ, तो सासू माँ के हिसाब से ही करे हूँ, पूछ पूछ के ही करे हूँ। अम्मा ही बतात गिस, उही हिसाब से करत गन, है ना, पूजा पाठ ला। तो एमा कोई ऐसे वाली बात नहीं संगवारी, है ना, दोनों माँ बराबर है, दोनों सिखाथे, जीवन भर सिखाथे, ठीक है। अपन माँ भी सिखाथे, सासू माँ भी सिखाथे, दोनों माँ ही है, दोनों में कोई अंतर नहीं है। मोर लिए दोनों बराबर है भाई, है ना। और दोनों से मैं पूछता हूँ, पूछिया भी आगे हमेशा ही, करके दोनों माँ से मोला सीखना है जीवन भर हर चीज। सब्जी वगैरह चढ़ा दे, अब थोड़ा सा बैठ के आप मन से बात कर लेथों। तो संगवारी हो, ओमा कमेंट ये करे रिहिस हवय, है ना भाई, है कि का बोलथे, तोर बहन मन साड़ी काबर नहीं पहिने, मतलब सूट काबर पहिने। तो देखो संगवारी हो, सबके अपन अपन अलग अलग चॉइस होथे, है ना। देखो, मोर हिसाब से पूजा बर भाव चाहिए होथे, सच्चे मन से आप भाव रखो, वही है बहुत होथे, है ना। जरूरी नहीं कि एकदम सोला श्रृंगार करे हव तभे आप पूजा म, मतलब कहलाहा कि हाँ पूजा पाठ करे। देखा, सबके अलग अलग चॉइस होथे, सबके पहिने ओढ़े के तरीका अलग होथे, है ना। फिर ओमन उतना दूर से आइस स्कूटी में बच्चा लेके सब करके, है ना, तो तैयार होए रहिस हवय, बस साड़ी नहीं पहिन के सूट पहिने रहिस हे ओमन। हाँ बेटा, कुछ नहीं, खेलत हे संगवारी हो, वही बोलत रहे। देखो, पूजा पाठ करे बर, है ना, या कोई चीज ला माने बर ना, सच्चे मन से भाव होना चाहिए, ठीक है। आप मन के मन में ओकर लिए श्रद्धा होना चाहिए। जरूरी नहीं है कि आप का पहिनत हो, का ओढ़त हो, ठीक है। ये जरूरी नहीं है कि साड़ी पहिनना है या ऐसे कुछ नियम भी नहीं है, है ना, संसार में कि एकदम साड़ी पहिने है। हमन संगवारी तीज त्योहार में अपन शौक से तैयार होथन, है ना, अपन लिए तैयार होथन, अपन शौक से तैयार होथन। ऐसे कोई नियम नहीं है कि एकदम साड़ीच पहिनना है कि सूटेच पहिनना है कि का पहिनना है, है ना, ऐसे कोई जरूरी नहीं है मोर हिसाब से। बाकी सबके अपन अपन चॉइस होथे, अपन अपन तैयार होए के तरीका होथे, है ना। जे जैसे भी मान ले भाई, तो ओकर लिए वही हवय। तो ऐसे से कमेंट मत करे करो छोटे छोटे चीज ला ले करके, है ना। तो ऐसे कोई बात नहीं। बाकी भले सूट पहिन के आए रहिस मोर बहन मन, लेकिन पूजा पाठ तो प्रॉपर करिस, बराबर करिस ना, जो जो लगथे नियम कानून सब चीज ला फॉलो करिस हवय, है कि नहीं। बाकी साड़ी नहीं पहिनिस, बाकी पूरा चूड़ी बिंदी लेके ऊपर से नीचे तक पूरा श्रृंगार कर लिस हवय, है ना। देखे भी हो आप मन वीडियो में, जब अतना नोटिस करे तो ओला भी नोटिस करे ही होहा। तो चलो संगवारी हो, ज़्यादा नहीं बोलंव। अब बहुत सारा आप मन के सवाल है संगवारी, ओला लेके मैं एक ठो व्लॉग बनाहूँ, बहुत जल्दी एक ठो व्लॉग बनाहूँ। बहुत सारा सवाल है जेकर, है ना, कमेंट हेवय बहुत सारा, जेकर मैं जवाब नहीं दे पाऊँ, लेकिन बहुत जल्दी ही मैं ह ओकर एक ठो व्लॉग बनाहूँ संगवारी हो, अलग से प्रॉपर।